नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् छुं कथंया उपहार मबी। भौमचा कायेत लस्वं वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वं वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिरालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिसं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 481 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ नं थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु पलख आशय थाःगु म्ये नं यानाच्वना। पलख आशय धाइचा थन छकः स्व, पालुगु भचा त्वना हुँ रे यल मयल। आहा, छु धइगु हानं छकः धा, आम अन्ति पालुगु धइगु अय्‌ला मखु ला? पलख आशय धाइचा थन छकः स्व, पालुगु भचा त्वना हुँ रे यल मयल। आहा, छु धइगु हानं छकः धा, आम अन्ति पालुगु धइगु अय्‌ला मखु ला? गन यनेत हयागु आम अन्ति अय्‌ला? छन्त नापलाना त्वंकेत हयागु। गन यनेत हयागु आम अन्ति अय्‌ला? छन्त नापलाना त्वंकेत हयागु। मुसु न्हिला माया हःगु आम अन्ति अय्‌ला? नाप च्वना त्वने झी ज्यू ला मज्यू ला? तौ च्वने माला झी त्वनेसा भेटुवा, सलिचा तया त्वने दइचा ज्यू ला मज्यू ला? आहा, छु धइगु हानं छकः धा, सलिचा सिबें अन्ति ज्याछि फुक्कं त्वँ धया ला? गय् याना सुचुका हयागु मैचा? हालाच्वने मते याकनं तुं दइचा। गय् याना सुचुका हयागु मैचा? हालाच्वने मते याकनं तुं दइचा। थथे चाये मते मैचा पलख नाप च्वनेवा, ख्वाः ख्वाः ल्वाका त्वनेगु मति ज्यू ला मज्यू ला? गत फुक्कं त्वने मते हानं गुतुले, कन्हय् हानं हइबी दइचा घाय् ल्वहं थाय् वइ। काका जि ला धेचुल ल्हाः छकः ज्वः, छन्त ब्वना छेँय् वनेगु ज्यू ला मज्यू ला? पलख आशय धाइचा थन छकः स्व, पालुगु भचा त्वना हुँ रे यल मयल। आहा, छु धइगु हानं छकः धा, आम अन्ति पालुगु धइगु अय्‌ला मखु ला? अय्‌ला मखु ला? थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु पलख आशय धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें थौंया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया मेगु ब्व त न्यने। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआइ, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। सकसितं ज्वजलपा। थौं झी नेवाः जाति व झीसं ल्हाना वयाच्वनागु नेपाल भाषा साहित्यय् उदाय् च्वमिपिनि बारे श्री देउख्यः गुथिया 25 क्वःगु दँमुँज्याया विशेष लुमन्ति पौ नेपाल संवत् 1132 दँ चौलागा अष्टमी खुन्हु पिदंगु मय्जु प्रेम शान्ति तुलाधरजुं च्वयादीगु नेपाल भाषा साहित्यय् उदाय् च्वमिपिं धइगु च्वसु निवाः न्ह्यः न्ह्यब्वयागुया ल्यंगु ब्व न्ह्यब्वये त्यना। न्हुच्छे सुन्दर तुलाधर। वय्कःया बाखं सफू खः तिंख्यः मिसा। थ्वय्कः नेपाल भाषाया छम्ह अग्रज न्हू बाखं च्वमि जक मखुसें नेपाल भाषा परिषदया आजीवन दुजः जुयाः थःगु मांभाय्‌या सेवा यानावंम्ह व्यक्ति खः। अथे कुलधर्मरत्न तुलाधर एमए। वय्कःया च्वखँ मुना सफू पिदंगु दु। अथे कुलधर्मरत्न नेपाल भाषाया न्हापांपिं विषयपरक निबन्धकारपिं मध्ये छम्ह खः। हितकर वीरसिंह कंसाकार। वय्कःया तुतां, अगिमथ, मिजला, पौभा, खेँसगं, लुँहिति नेपाल भाषा कक्षा 9या पाठ्यपुस्तक पिदंगु दु। हितकर वीरसिंह कंसाकार नेपाल भाषाया छम्ह सक्रिय भाषिक कार्यकर्ता नापं छम्ह सशक्तम्ह बाखं च्वमि खः। अन्तर कलेज नेपाल भाषा साहित्य सम्मेलन जीवन दबू कार्यक्रम न्ह्याकेगुलिइ नेतृत्वदायी भूमिका निर्वाह यानादीम्ह, 2022 सालया भाषिक आन्दोलनय् तच्वःगु जेल नेलया सजाँय फयादीम्ह नेपाल भाषाया छम्ह अनन्य सेवक खः। पद्मरत्न तुलाधर। आः जितः नं तनतन दइवल, बुलुमि सफू च्वयादीम्ह पद्मरत्न तुलाधर नेपाल भाषा ख्यःया निंतिं छम्ह साहित्यकार तथा भाषिक आन्दोलनया नेतृत्वदायी भूमिका म्हितादीम्ह व्यक्तित्व जक मजुसे नेपाःया राजनैतिक ख्यलय् नं उलि हे चर्चित परिचितम्ह व्यक्तित्व खः। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् छम्ह आधुनिक निबन्धकार तथा हास्य व्यंग्य च्वमि कथं थ्वय्कःयात म्हसीकेगु याः। सुवर्णमान तुलाधर। डाक्टरया कला अनुवाद, महाकवि चित्तधर हृदयया सुगत सौरभ महाकाव्य अंग्रेजी गद्य अनुवाद, नेपाल भाषा स्यनीगु कला विधि सफू च्वयादीम्ह वय्कः विदेशीतय्त नेपाल भाषा स्यनीगु नापं नेपाल भाषाया सफू अंग्रेजी अनुवाद तथा मेगु भाषाया सफू नेपाल भाषाय् अनुवाद यानाः नेपाल भाषाया प्रचार प्रसारय् तिबः बियादीम्ह च्वमि खः। सुवर्णकेशरी चित्रकार तुलाधर। वय्कःया गुँच्वः मू पुलि, इलं फपुइकी आदि बाखं सफू पिदंगु दु। नेपाल भाषाया नांदंम्ह बाखं च्वमिया नापं थीथी संस्थाया नेतृत्वदायी भूमिका निर्वाह यानादीम्ह भाषिक व साहित्यिक आन्दोलनया छम्ह सक्रिय कार्यकर्ता नं खः। लाभरत्न तुलाधर। पपुलर बुद्धिस्ट टेक्स्ट सहलेखन, लँजुवा अनुवाद, महाप्रज्ञा, पलेमिखा सम्पादन, झीगु तुतः सम्पादन, जगतो हिताय सम्पादन, न्हसला, छगू, निगू, स्वंगू, प्यंगू भाग, आपालं भजन मेया च्वमि खः। वय्कःया सफू सम्पादन व म्ये च्वमि लाभरत्न तुलाधर नेपाल भाषाया छम्ह सक्रिय भाषिक कार्यकर्ताया नापं पुलांगु भजन म्येया परम्परायात न्ह्याकेगु कुतः यानादीम्ह, पुलांगु पहलं न्हूगु म्ये च्वयादीम्ह छम्ह गीतिकवि खः। पुष्परत्न तुलाधर घाँय्म्वः ल्हापसा सफू च्वयादीम्ह थ्वय्कः नेपाल भाषाया छम्ह आधुनिक कवि नापं भाषिक कार्यकर्ता नं खः। अमृतरत्न तुलाधर मनूया नुगः, राजमति, थाई संस्कृति, स्याकुनंम्ह मनू सफू च्वयादीम्ह थ्वय्कः अमृतरत्न तुलाधर नेपाल भाषाया छम्ह अनुवादक, बाखंमि नापं कवि नं खः। रमेश काजी स्थापित। वय्कःया मुलुकय् मरुगु मुलुक सतः सफू पिदंगु दुसा, वय्कः स्थापित नेपाल भाषाया छम्ह नांदंम्ह निबन्धकार, छधाः प्याखं च्वमिया नापं सक्रिय भाषिक कार्यकर्ता नं खः। केशरमान ताम्राकार। मिफुति, जि विश्वासय् म्वाये, लागाय् जि सफू च्वयादीम्ह थ्वय्कः नेपाल भाषाया बाखं च्वमिया नापं थःगु विद्यार्थी कालय् छम्ह सक्रिय भाषिक कार्यकर्ता नं खः। प्रेम शान्ति तुलाधर। वय्कःया सफूत खः न्हू बाखं पुचःया बाखंत, सुगत सौरभ महाकाव्यया बारे छुं, नेपाल भाषा साहित्यया इतिहास, नेपाल संवत् व शंखधर स्वाख्वाः सम्पादक, जिगु सिर्जनाया पुचः, नेवाः लोक साहित्य सम्पादन, पुनर्जागरण कालया महारथीपिं, लोक साहित्य सम्पादन, चर्या प्याखं सम्पादन, नेपाल भाषाया काव्य, केदारमान व्यथित, नेवार जातिको चिनारी सम्पादन, कन्टेम्पोररी राइटिङ इन नेपाल भाषा, सतुंगःया नेवाःत आदि सफूत पिदंगु दु। थ्वय्कः नेपाल भाषाया न्हापांम्ह मिसा समालोचकया नापं नेपाल भाषाया साहित्यिक इतिहास च्वयाः नेपाल श्रेष्ठ सिरपाः त्याकादीम्ह मिसा च्वमि खः। नापं भाषिक साहित्यिक आन्दोलनया छम्ह कार्यकर्ता नं खः। प्रोफेसर डाक्टर तेजरत्न कंसाकार, वय्कःया सफूत खः नेपाल भाषा व भाषा विज्ञान, the kite अनुवाद, Anthology of Short Stories, Forbidden Fruits and Other Stories, The Stories of Chittadhar Hriday, Contemporary Stories, Colloquial Newari, etcetera. Doctor Tejratna कंसाकार नेपाल भाषाया भाषा वैज्ञानिक अध्ययन महत्त्वपूर्ण योगदान बियादीम्ह भाषाविद् खः। थ्वय्कलं नेपाल भाषाया तःगू मछि सफू अंग्रेजी भाषाय् अनुवाद यानाः नेपाल भाषा साहित्य प्रचार प्रसारय् नं तिबः बियादीगु दु। पूर्ण ताम्राकार। साहित्य लचं, साहित्य लिच्वः, हिसु दंगु सः सफू च्वयादीम्ह पूर्ण ताम्राकार नेपाल भाषाया छम्ह निबन्धकार, समालोचकया नापं भाषिक कार्यकर्ता नं खः। अमीर रत्न ताम्राकार। निकचा बाखंया सहलेखन, हाफ बोइल्डया सम्पादन लेखन, नेसतः सफू च्वयादीम्ह थ्वय्कः नेपाल भाषा बाखं च्वमि, च्वखं च्वमिया नापं सक्रिय भाषिक कार्यकर्ता, साहित्यिक कार्यकर्ता नं खः। थ्वय्कःया सम्पादनय् झीगु स्वनिगः वाःपौ पिदंगु दु। अमोघ ताम्राकार। नेवाः हाइकु, बुद्धया शरणय्, इलं म्हःगु बाखं, अय्लाः, लकसं लँपु हिलाबी, जिनवर सास्ता आदि आपालं सफू च्वयादीम्ह अमोघ ताम्राकार नेपाल भाषाया छम्ह नांदंम्ह हाइकु च्वमिया नापं बाखं च्वमि नं खः। अथे हे थ्वय्कः भाषिक कार्यकर्ता नं खः। मंगलदेवी बज्राचार्य स्थापित। ह्यूपाःया जलय्। थ्वय्कः नेपाल भाषाया बाखं च्वमि नापं भाषिक कार्यकर्ता नं खः। प्रेम हिरा तुलाधर। विक्रमचरित वय्कःया सफूत खः। विक्रमचरित व उकिया भाषाय् छफुलु, इलं ल्ह्यया ललित विस्तर, नेपाल भाषाय् मय्जु च्वमिपिं, बुद्धया न्हापाया जन्म, निष्ठानन्द वज्राचार्य व ललित विस्तर, अथे नेवाः न्ह्यलुवा आदि सफू च्वयादीम्ह वय्कः नेवाः जातिया भाषिक तथा सांस्कृतिक धार्मिक महत्वं जाःगु थीथी विशेष लेख च्वयाः नेवाः जातिया संस्कृति धर्मयात उजागर यानादीम्ह च्वमि जक मखुसे प्रेम हिरा तुलाधर नेपाल भाषाया थीथी संघ संस्थाया छम्ह सक्रिय दुजः भाषिक कार्यकर्ता नं खः। सरस्वती तुलाधर। वय्कःया पौभाः छगू जीवन, मोतीलक्ष्मी तुलाधर सफू च्वयादीम्ह सरस्वती तुलाधर नेपाल भाषाया छम्ह बाखं च्वमिया नापं छम्ह सक्रिय भाषिक कार्यकर्ता नं खः। लोचन तारा तुलाधर। दुवाः ध्वदुकेत, पलासु, धर्माचार्य गुरुमां सफू च्वयादीम्ह लोचन तारा तुलाधर नेपाल भाषां बाखं, बौद्ध धर्मया लेख, जीवन च्वयाः थीथी पत्र पत्रिकाया सम्पादन यानाः नेपाल भाषा तथा बुद्ध धर्मया संरक्षण संवर्धनय् तिबः बियादीम्ह च्वमि खः। रिना तुलाधर। थीथी स्वां जिगु गेबया बाखं, थःगु विद्यार्थी कालंनिसें बाखं च्वयाः साहित्य ख्यलय् पलाः तयादीम्ह रिना बनिया थौं नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानया दुजः थें जाःगु पदय् थ्यंगु दु। थज्याःगु गरिमामय पदय् थ्यंम्ह थ्वय्कः न्हापांम्ह उदाय् खः। बाखं, समीक्षा तथा बुद्ध धर्म सम्बन्धी समसामयिक लेख च्वयेगु ज्याय् थ्वय्कःया च्वसा थौंकन्हय् सक्रिय जूगु दु। शरद कसाः। वीर ध्वज उपाख्यान सम्पादन, जीवनया चाकलय् बाखं पुचः, नेपाल लिपि वर्णमाला सम्पादन यानादीम्ह शरद कसाः नेपाल भाषाया छम्ह बाखं च्वमि, निबन्धकार नापं लिपि विशेषज्ञ खः। नापं थ्वय्कः भाषिक साहित्यिक आन्दोलनया छम्ह कार्यकर्ता खः। अरहन स्थापित। सचेतनाया छथ्वः भिन्नता रेखा बाखं पुचः, अझ ल्यनाच्वन धकिं बाखं पुचः च्वयादीम्ह थ्वय्कः नेपाल भाषाया छम्ह बाखं च्वमि नापं विद्यार्थी कालय् छम्ह भाषिक कार्यकर्ता नं खः। कमल रत्न तुलाधर। ज्वजलपा सफूया भाग छगू, निगू, स्वंगू, प्यंगू, न्यागू, खुगू नं मयाक च्वयादीम्ह, नेपाल भाषाया खंग्वः सफू नं च्वयादीम्ह वय्कः कमल रत्न तुलाधर नेवाः भाय् सय्कीपिन्त मदय्क मगाःगु भाषा शिक्षण तथा नेपाल भाषाया खंग्वः धुकूया सफू च्वयाः नेपाल भाषाया प्रचार प्रसारय् महत्त्वपूर्ण योगदान बियादीम्ह छम्ह मातृभाषा अनुरागीम्ह खः। ज्वाला स्थापित। वय्कलं हितोपदेश सम्पादन यानादिल, अथे बेताल पञ्चविंशति नं सम्पादन यानादीगु खः। थ्वय्कः नेपाल भाषाया प्राचीन सफूया सम्पादन यानाः पुलांगु साहित्य म्हसीके बीगु कुतः यानादीम्ह छम्ह च्वमि खः। अथे सुगत रत्न सिन्दुराकार। वय्कःया बौद्ध जागरणया न्हाय्कं सम्पादन, समालोचनाया न्हाय्कं सम्पादन, च्वमि जागरणया न्हाय्कं सम्पादन, च्वसु ब्वज्या, नेपाल सम्बत 1120 लुमन्ति पौ नं च्वयादीगु दु। वय्कः सुगत रत्न सिन्दुराकार नेपाल भाषाया भाषिक गतिविधि तथा बुद्ध धर्मया ख्यलय् छम्ह सक्रिय व्यक्तिया नां खः। पत्रकारिता, सम्पादन, समालोचना, अनुसन्धान थ्वय्कःया च्वसाया मू विषय जूगु दु। मनोरमा तुलाधर। निपासः सफू पिकयादीम्ह थ्वय्कःया च्वसा समालोचनापाखे क्वसाःगु दु। मेनुका देवी तुलाधर। थ्वय्कःया लँय् लूगु किपा सफू पिदंगु दुसा वय्कः तुलाधर नेपाल भाषाया छम्ह बाखं च्वमि खः। रत्नतारा ताम्राकार। उद्घोषण व न्वचु बी सय्के, तता लुमंका, तजिलजि न्हाय्कं, मांबौ लुमंका आदि सफू च्वयादीम्ह वय्कः रत्नतारा ताम्राकार नेवाः सांस्कृतिक कविता, उद्घोषण आदि विषयस च्वसा न्ह्याकाः नेपाल भाषाया रचनात्मक तथा सृजनात्मक ख्यलय् पलाः तयादीम्ह च्वमि खः। तारादेवी तुलाधर। वय्कलं थाय्भू सफू च्वयादीगु दु। अथे वय्‌कः छम्ह सक्रियम्ह स्वास्थ्यकर्मी तथा समाजसेवी जुयाः ताःइलंनिसें ज्या यानाच्वनादीम्ह मय्‌जु तारादेवी तुलाधर नेवाःतय्‌गु सांस्कृतिक जीवनया छगू महत्त्वपूर्ण विषय थाय्‌बु ज्वनाः नेपाल भाषाया ख्यलय् दुस्वः झाःगु दु। थथे उदाय् जातया दुने नेपाल भाषाया ख्यलय् थीथी सफू च्वयाच्वंपिं कथं म्हसीकादीपिं च्वय् उल्लेख जूपिं च्वमिपिं बाहेक सफूया रूपय् मखुसां थीथी पत्रपत्रिकाय् कविता, बाखं, च्वखं, थीथी लेख रचना च्वयाः नेपाल भाषाया संरक्षण संवर्धनय् तिबः बियादीपिं मेपिं नं आपालं उदाय् च्वमिपिं दनि, गथे नानीभाइ स्थापित, शरद कसाः, केशर लक्ष्मी तुलाधर मानन्धर, चिनिहेरा, प्रेम लक्ष्मी, सुमन कमल, अमृत लक्ष्मी, एचके कल्पित, पुष्परत्न स्वीटहार्ट, मोती शान्ति स्थापित आदि आदि। अथे हे सफू पिकयाः ग्वाहालि यानादीपिं दातापिं नं आपालं दु। गथे पञ्चवीर सिंह तुलाधर, वय्‌कलं पलिमिखा भाग 1, 2, 3 या प्रकाशन यानादीगु दु। अथे भूमिका व उदाय् रिसर्चय् नं प्रकाशन यानादीगु दु। अथे ज्ञानज्योति कंसाकार नं प्रकाशक खः। थ्वय्‌कलं बज्राचार्य पूजाविधि, लुमन्तिया झ्यालं जिगु लुमन्ति सफूत पिकयादीगु दु। अथे स्मृति ग्रन्थ थीथी संस्था वा व्यक्तिपाखें नं साहित्यिक योगदान बियावंपिं व्यक्तिपिनिगु नं स्मृति ग्रन्थ पिकायेगु याःगु दु। गथे चित्ताधर ग्रन्थ, मोतीलक्ष्मी उपासिकाया स्मृति ग्रन्थ, मणिहर्ष ज्योतिया स्मृति ग्रन्थ, धर्मरत्न येमीया स्मृति ग्रन्थ, मेवा दाइया लुमन्ति, न्हुछिसुन्दर विशेषांक आदि दु। थीथी समाजया दँपौ ख्वाःपौ। उदाय् समाज दुनेया थीथी थरयापिं नं दँपौ ख्वाःपौ पिकायेगु याःगु दु। गथे उदाय् समा श्री देउख्यः गुथि दँपौ, कसाः ख्वाःपौ, असं बाजं गुथि, स्थापित समाज, नेत्र तुलाधर ख्वाःपौ, ताम्राकारतय् ख्वाःपौ आदि। निष्कर्ष। च्वय् उल्लेख जूपिं उदाय् च्वमिपिनिगु सफू अध्ययन यायेबलय् साहित्यया मुक्कं विधाय् ल्हाः न्ह्याकाः उदाय् च्वमिपिन्सं संख्यात्मक रूपं, गुणात्मक रूपं नेपाल भाषाया समृद्ध यायेत महत्त्वपूर्ण योगदान ब्यूगु दु। थःगु जातीय पहिचान थःपिनिगु रचनाय् न्ह्यब्वयेगुलिं नं उदाय् लेखकत सक्षम जूगु दु। नापं थःपिनिगु समाजय् विद्यमान विकृति, विसंगति, थःपिन्त जुयाच्वंगु दुःख पीडा जक ब्वयेगु मखु, थःपिनिपाखें जुयावयाच्वंगु अन्याययात नं निर्भीक निर्डरपूर्वक ब्वयाः सुधारया सन्देश थ्वय्केगु, परिवर्तनया आवश्यकता महसुस याकेबीगु ज्या नं याःगु दु। विधागत रूपं दकलय् अप्वः उदाय् च्वमिपिन्सं ज्वनेगु याःगु साहित्यिक विधा काव्य जूगु दुसा अनं लिपा बाखं जूगु दु। साहित्यिक विषयवस्तुलय् विशेषतः सामाजिक समस्यायात अप्वः थीगु याःगु दुसा थज्याःगु बाखं, प्याखं आदिया परिवेश विशेषतः नेवाः समाज, नेवाः संस्कार, नेवाः मनोभाव हे जूगु दु। थथे हे बाखं प्याखनय् उपमा, दसु आदि बीत बौद्ध जातक, बौद्ध आख्यानपाखें हे दसु कायेगु अप्वः प्रचलन दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेमहिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् विधि व्यवहार कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं विधि व्यवहारया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत हाकनं छकः इनाप यासें आः धाःसा चिचाहाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया प्यता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। व हे ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। Admission open for playgroup at Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कूलया विशेषता। Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क, ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया सुचं व बुखँ। उदाय् समाजया सुचं, उदाय् समाजया बुलेटिन कयादिसँ व तःजिगु सिरपाः त्याकादिसँ। उदाय् समाजया सकल दुजःपिन्सं समाजं पिथंगु न्हूगु बुलेटिन कयादीत इनाप यानाच्वना। याकनं यानादिसँ। बुलेटिनया प्रति सीमित जक दुगुलिं फुक्क मुंकाः सिधये न्ह्यः हे याकनं थःगु प्रति कयादीत इनाप यानाच्वना। छिं थःगु बुलेटिन थःथःगु खलः पुचः, उदाय् समाजया ज्याकुथि वा उदाय् समाजया कार्य समिति दुजःपिंपाखें कयादी फइ। बुलेटिनय् दुथ्याकातःगु प्रतिक्रिया फारम, फिडब्याक फर्म जाय्‌काः लःल्हाइपिं दुजःपिन्त भाग्यशाली चिट्ठा, लक्की ड्रस ब्वति काय्‌केगु जुइ। तःजिगु सिरपाःत थुकथं दु। फिलिप्स इन्डक्सन स्टोभ, कुसा, टाटाया थीथी ज्वलं, चकलेट बक्स, हर्बल चिया, ह्यान्ड वास नापं मेमेगु यक्व तःजिगु सिरपाःत। छिं जाय्‌कादीगु फारम वइगु वैशाख महिनाया दुने लःल्हानादीत इनाप यानाच्वना। थ्व फारम छिं सामाजिक सञ्जाल भाइबर वा व्हाट्सएप पाखें नं छ्वयाहयादी फइ। उकिया निंतिं थः हे उपस्थित जुइमाःगु आवश्यकता मरु, तर बुलेटिनया हार्ड कपी धाःसा च्वय् न्ह्यथनातःगु थाय्‌पाखें हे कयादी फइ। भाग्यशाली चिट्ठा 2082 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। 2083 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। सकल दुजःपिन्त थुगु ज्याझ्वलय् ब्वति कायेत इनाप यानाच्वना। उदाय् समाज असं येँ। कर्णदीप 2 नम्बर चिताया व्यवस्थापन। उदाय् समाजं मिति 2082 साल चैत 4 गते बुधबार खुन्हु येँ महानगरपालिका 15 वडा कार्यालयस पेश याःगु निवेदनया आधारय् वडा कार्यालययागु पौ उगु संरचना व्यवस्थापन व सञ्चालन यायेत माःगु अनुमति प्राप्त जूगु दु। नापं थुगु व्यवस्थापन कथं दाह संस्कारया लागि माःगु सिँया आपूर्ति नेपाल वन निगमपाखें सहुलियत दरय् व्यवस्था जूगु दु। संरचना सञ्चालनया लागि माःगु प्राविधिक जनशक्तिया व्यवस्था नं जुइ धुंकूगु दु। गुथ्यारपिन्सं थःगुपाखें दाह संस्कार सम्बन्धी छुं नं कथं प्राविधिक ज्या गथेकि पुसा थकायेगु, क्वकायेगु, सिँ तयेगु, च्याकेगु, दाह संस्कार क्वमचाःतले छुं याये माली मखुगु व्यवस्था जूगु दु। दाह संस्कार खर्च प्रति दाह संस्कार तका 7500 निर्धारण जूगु दु। सेवा शुल्क पुलेत अनलाइन क्यूआर कोडया व्यवस्था नं जूगु दु। थ्व दक्वं व्यवस्थाया आधारय् सकल सी गुथिपिन्त चिता नम्बर 2 छ्यलेगु ज्याय् अःपुइगु व सुविधा जुइगु, अले थुकी छुं अन्यल वा अलमल मजुइगु आशा समाजं याःगु दु। सकसितं ज्वजलपा, आः न्यनादिसँ उदाय् बुखँ। तवः मिसा पुचःपाखें बिहारय् भोजन दान। तवः मिसा पुचःया दँय् छक्वः थेरवादी बिहारय् वनाः भन्ते वा गुरुमांपिन्त भोजन याकः वनेगु ज्याझ्वः याना वइच्वंगु दुसा थ्व हे झ्वलय् थुगु दँ विक्रम सम्वत 2083 सालय् किम्द्वहया निर्वाण मूर्ति बिहारय् अन बिज्याःपिं गुरुमांपिन्त भोजन याकः वनेगु ज्या वैशाख 22 गते मंगलबार सुथय् याःगु दु। तवः मिसा पुचःया नायः प्रफुल्ल कमल ताम्राकार सहित 17 म्ह पुचःया दुजःपिं मुनाः थुकथं भोजन याकः वनेगु ज्या याःगु खः। बुद्धया उपदेशयात व्यापक रूपं प्रचार प्रसार यानाः लोकजनपिन्त सत्मार्गय् न्ह्याकाः समाजयात आदर्शमय यानातयेगु दृढ संकल्प ज्वनाः गुरुमां जुयाः बिज्याःपिन्त उपासक उपासिकापिन्सं थुकथं तिबः बीगु आजु ज्वनाः भोजन याकः वनेगु ज्या याःगु खः। तवः मिसा पुचःया दँय् छक्वः थीथी थेरवादी बिहारय् वनाः भन्ते वा गुरुमांपिन्त भोजन याकः वनेगु ज्याझ्वः याना वइच्वंगु दु। भन्ते गुरुमांपिन्त हौसला बियाच्वनेगु व वसपोलपिन्त जीवन यापन यायेगु आधार तयार यानाबीगु ज्या यानाः बुद्ध धर्मया जीवन्त यानातयेत तिबः जूवनीगु खने दु। बुद्धया उपदेशयात व्यापक रूपं प्रचार प्रसार यानाः लोकजनपिन्त सत्मार्गय् न्ह्याकाः समाजयात आदर्शमय यानातयेगु दृढ संकल्प ज्वनाः गृह त्याग यानाः गुरुमां जुयाः बिज्याःपिन्त उपासक उपासिकापिन्सं थुकथं नसा ज्वलनय् तिबः बीगु आजु ज्वनाः भोजन याकः वनेगु ज्यां लोक कल्याणयात तिबः बीगु ज्याकथं कयाहइच्वंगु दु। थौंकन्हय् बिहारय् हे भोजन तयार यायेगु व्यवस्था तकं बिहारपाखें याना हइच्वंगु अवस्थां यानाः नं थुकथं भन्ते गुरुमांपिन्त उपासक उपासिकापिन्सं भोजन याके अःपुया वःगु खने दु। गुरुमांपिन्त भोजन याके क्वचाय्काः भोजन याकः वंपिं उपासक उपासिकापिन्सं नं बिहारय् हे भोजन यानाः लिहां वयेगु यानाच्वंगु दु। समय कालकथं परिवर्तन जुया वनेमाः धइगु वाःचाय्काः नं थुकथंया न्हून्हूगु व्यवस्था याना हःगु दुसा थुकिं यानाः बौद्ध शासनयात चिरस्थायित्व यानातयेत तसकं तिबः जूवनीगु दु। श्री दिगु ख्यलय् मिसा उद्यमशीलताया भूमिका बारे गोष्ठी। नेपाल महिला कल्याणकारी समाजया ग्वसालय् व श्री दिगु ख्यः गुथिया सह ग्वसालय् स्वदेशी उत्पादनय् मिसा उद्यमशीलताया भूमिका सम्बन्धी छन्हुया कार्यशाला गोष्ठी नेपाल सम्बत 1146 दँ बछलागाः खस्ती 2083 साल वैशाख 25 गते शुक्रबार श्री दिगु ख्यः गुथिया छेँ पकनाज्वलय् जूगु दु। श्री दिगु ख्यः गुथिया न्वकू नुछे शोभा तुलाधरया सभानायःसुइ न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् वेस्टकोट व बेबीसेट बुनाइ तालिमया नं दसिपौ लःल्हायेगु ज्या जूगु खः। उगु कार्यशाला गोष्ठी स्वम्ह वक्तापिन्सं बजारीकरणया धारणापित बियादीगु खःसा उकी सुमन शाक्य, क्याथरिना एमा व डाक्टर एलेन बैलोचन तुलाधरजुपिन्सं धारणा तयादीगु खः। वय्कःपिन्सं व्यवसायीपिन्सं थःपिन्सं उत्पादन यानागु ज्वलं गथे यानाः बजारीकरण याना वनेगु धइगु खँया बारे कनादीगु खः। मिसापिन्सं थःत सक्षम यायेत क्वातुक व्यवसाय याये माःगु खँ नं उलादीगु खःसा थःगु सामान मीत न्ह्याके माःगु पलाःया बारे वक्तापिन्सं थःथःगु धारणा तयादीगु खः। थुगु गोष्ठी 95 म्ह मिसापिन्सं ब्वति कयादीगु खः। श्री दिगु ख्यः गुथि मिसा पुचःया निवर्तमान नायः प्रेम हिरा तुलाधरजुं न्ह्याकादीगु थुगु ज्याझ्वलय् बागमती प्रदेशया सांसद हरिप्रभा खड्गी श्रेष्ठजुं त्वाःदेवाय् मत च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खः। श्री दिउख्यः गुथि मिसा पुचःया नायः दिव्यतारा तुलाधरजुं लसकुस न्वचु बियाः न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् श्री दिउख्यः गुथि संरक्षक पुचःया छ्याञ्जे भाजु स्वयम्भू रत्न तुलाधरजुं भिन्तुना न्वचु बियादीगु खः। वय्कलं भिन्तुना न्वचु बीगु झ्वलय् तालिम कयाः थःगु सीप छ्यलाः वस्तु उत्पादन यानाः बजारय् छ्वःगु स्वये दइ धइगु आशा नं कयाच्वना धकाः धयादीगु दु। थुगु ज्याझ्वलय् मू पाहां सांसद हरिप्रभा श्रेष्ठजुं नं थःगु नुगः खँ तयादीगु खःसा वय्कलं थःगु नुगः खँया झ्वलय् मिसापिन्सं नं राजनीतिया ख्यलय् पलाः न्ह्याकाः थःगु अधिकार कायेगु पाखे न्ह्यावनेमाःगु खँय् बः बियादीगु खः। थःपिन्सं राजनीतिक ख्यलय् पलाः तयाः न्ह्याः वनागुलिं थौं मिसापिन्त तालिम बीत तकं बजेट हये फुगु खँ कनादीगु दुसा थुकथं हे ज्याय् पलाः तयादीत वय्कलं सकसितं इनाप नं यानादीगु दु। मू पाहां हरिप्रभा खड्गी श्रेष्ठजुं तालिम कयादीपिं 25म्ह मिसापिं प्रशिक्षार्थीपिन्त दसिपौ लःल्हानादीगु खःसा वय्कः मू पाहां मय्जु श्रेष्ठयात गुथिया संरक्षक पुचःया छ्याञ्जे भाजु स्वयम्भू रत्न तुलाधरजुं मतिनाया चिं नं लःल्हानादीगु खः। आनन्द भुवन विहारय् महापरित्राण पाठ। उदाय्‌त बुद्धया अनुयायी जुया वइच्वंगुलिं उदाय्‌त आपालं विहारय् वनाः धर्मदेशना न्यंवनेगु, दान प्रदान याः वनेगु याना वइच्वंगु दु। थुकथं हे उदाय्‌त भुइख्यःया आनन्द भुवन विहारय् वनाः धर्मदेशना न्यंवनेगु, दान प्रदान याः वनेगु, परित्राण, महापरित्राण याकः वनेगु ज्या नं जुयाच्वंगु दु। थुकथं हे थुगु विहारय् भिक्षु महासंघपाखें महापरित्राण पाठ याकेगु ज्या 2083 साल वैशाख 22 गते जूगु दु। थुगु ज्याझ्वलय् भिक्षु कौण्डन्यपाखें धर्मदेशना यानाबिज्याःगु खः। थुगु महापरित्राण पाठ यायेगु ज्या थीथी विहारय् च्वना बिज्याःपिं भन्तेपिंपाखें यानाबिज्याःगु खः। थुगु महापरित्राण पाठ याकेगु ज्या दाता स्वयम्भू कृष्ण, श्यामकृष्ण सहितया परिवारजनपिन्सं याकादीगु खः। तथागत भगवान बुद्धं देशना यानाबिज्याःगु सूत्रपाखें महाफल प्राप्त जुइगुलिं थुगु सूत्रत महापरित्राण पाठ यायेगु ज्या जुया वइच्वंगु दु। खास यानाः परित्राणया अर्थ प्यखेरं वइगु भय, डर, विघ्न, बाधा चीकेगु खः धकाः धायेगु यानातःगु दु। आपालं सूत्रतय्‌गु समूहयात महापरित्राण पाठ धकाः धयावइच्वंगु दु। महापरित्राणय् ताताहाकःगु सूत्रत पाठ यायेगु आपालं भिक्षुपिं धर्ममण्डलय् च्वनाः प्यंगू भान अटुट रूपं पाठ यायेगु प्रचलन दइच्वंगु दु। उदाय्‌तय्‌गु नं बनेपा धुदुख्यलय् धार्मिक भ्रमण। शाक्यमुनि बुद्धया शासनयात चिरस्थायी यानातयेत भिक्षु गुरुमांपिन्सं थःथःगु थासं थीथी कथं ज्याझ्वःत न्ह्याकाः क्वातुक भूमिका निर्वाह याना वइच्वंगु दु। थुकथंया भूमिकात मध्ये उपासक उपासिकापिन्त थीथी बौद्ध स्थलया भ्रमण याकेगु ज्या नं छता जुयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् स्वयम्भूया क्वय् भुइख्यः स्थित आनन्दवन विहारया पाखें उगु विहारया उपासक उपासिकापिन्त धुदुख्यः बनेपाया थीथी विहार व नमो बुद्ध स्थल धार्मिक भ्रमण याकेगु ज्या 2083 साल वैशाख 26 गते शनिबारया न्हि याःगु दु। थुकथं धार्मिक भ्रमण याकेगु झ्वलय् प्यंगः बसय् उपासक उपासिकापिन्त तयाः यंकेगु ज्या याःगु खःसा थुगु प्यंगः बसय् करिब 125 म्ह ति दुगु खः। विहारया प्रमुख भिक्षु शान्त सिद्धार्थ व भिक्षु शान्त शोभनपिनिगु नेतृत्वय् न्ह्याःगु थुगु धार्मिक भ्रमणया झ्वलय् बनेपा धुदुख्यलपाखेया प्यंगू विहार चाःहिलाः पुजाआजा, धर्मदेशना, परित्राण पाठ व दान प्रदान यायेगु ज्या जूगु खः। थुकथंया धार्मिक भ्रमणय् आपालं उदाय् उपासक उपासिकापिन्सं नं ब्वति कयाः भ्रमण यायेगु ज्या याःगु दु। यलय् भोटो क्यनीगु साइट स्वल। थुगु दँ 2083 साल असार 3 गते मंगलबार बुंगद्यःया रथया पश्चिम यात्राया क्वचाय्केगु जूगु दु। थुकिया निंतिं 2083 साल वैशाख 24 गते बिहिबाः सुथय् इति त्वालय् साइट स्वयेगु ज्या जूगु दु। परम्परागत इति त्वालं न्ह्याकीगु थुगु रथ यात्रा थीथी त्वाः चुकाः जाबलख्यः यंकीगु जूगु दु। थुगु रथ जात्राय् पश्चिम यात्राय् द्वलंद्वःया श्रद्धालु, स्थानीय बासिन्दा, गुथियार तथा बाजागाजा टोलीपिं सहित ब्वति कयाः जात्रा न्ह्याकेगु ज्या यायेगु प्रचलन दइच्वंगु दु। रथ जाबलख्यः थ्यने धुंकाः परम्परा कथं थीथी धार्मिक तथा सांस्कृतिक विधि पूवंकेगु नं प्रचलन दइच्वंगु दु। थुकथंया सकतां ज्या क्वचाय्काः हे भोटो जात्रा न्ह्याकेगु याना वइच्वंगु दु। थुकियात स्वनिगःबासीपिन्सं विशेष च्यूताः तयाः स्वयेगु ज्या नं याइगु खः। विशेष यानाः स्वनिगलय् बांलाक वा वयाः उब्जनी व समृद्धि बांलाक जुइमा धकाः कामना यानाः हरेक दँय् थुकथं बुंगद्यःया जात्रा न्ह्याका वइच्वंगु दु। थुगु जात्रा सदियौं पुलांगु सांस्कृतिक परम्परा नाप नं स्वाना वइच्वंगु दु। नापं नेपाःया ताःहाकःगु व महत्त्वपूर्ण रथयात्राया रूपय् नं कायेगु यानातःगु दु। बुंगद्यःया रथजात्राया सुरुवात लिच्छविकालीन जुजु नरेन्द्र देवया पालय् जूगु धकाः मानय् याना वइच्वंगु दु। पौराणिक बाखं कथं गुगुं इलय् स्वनिगलय् 12 दँ तक वा मवःगु जुल। गुरु गोरखनाथं नवनागपिन्त थःगु आसन क्वय् तयाः ध्यानय् च्वनाच्वंगुलिं वा मवः धकाः धयातःगु दु। तान्त्रिकपिनिगु सल्लाह कथं जुजु नरेन्द्र देव, तान्त्रिक बन्धुदत्त आचार्य व ललित ज्यापु मिलय् जुयाः गोरखनाथया गुरु मच्छिन्द्रनाथयात भारतया कामारु कामाख्यापाखें नेपाल हल धइगु जनविश्वास दु। थः गुरु वःगु खँ सीवं गोरखनाथ दनाः दर्शन याः वंगु इलय् नागत स्वतन्त्र जूगु व स्वनिगलय् वा वल धकाः धायेगु याना वइच्वंगु दु। भोटो क्यनेत यलया इति त्वाःया थासं बुंगद्यःया रथ जाबलख्यः सालाः जाबलख्यलय् थ्यंकाः थुगु दिंया प्यन्हु लिपा भोटो क्यनेगु चलन दु। नेपालय् आपालं धार्मिक व सामाजिक ज्याखँत साइत स्वयाः याइगु चलन दइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् यलय् दँय्‌दसं न्यायेका वइच्वंगु बुंगद्यःया रथ जात्राया झ्वलय् लिपांगु रथ सालेगु वा भोटो क्यनेगु साइत स्वयेगु ज्या नं छगू विशेष परम्पराया रूपय् कया वइच्वंगु दु। थुकथंया ज्याझ्वलं साइतया महत्व गुलि दु धइगु क्यना वइच्वंगु दु। नेपाःमिपिन्सं साइतयात गुलि महत्व बियाः थःगु धार्मिक व सामाजिक ज्याखँत न्ह्याका वइच्वंगु दु धइगु खने दु। चित्तधरयात लुमंकाः वय्‌कःया झ्वाताय् स्वां देछाइगु। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् छम्ह सेल्लाम्ह साहित्यकारया रूपय् कवि केशरी चित्तधर हृदय तुलाधरयात कायेगु यानातःगु दु। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् वय्‌कःया योगदान ज्वः मदु कथं कयातःगु जुयाच्वंगु दु। वय्‌कःया साहित्य यात्रां यानाः हे मेमेपिं आपालं साहित्यकारपिं नेपाल भाषा ख्यलय् उत्पादन जूगु दु। वय्‌कःया लुमन्तिइ नेपाल भाषा परिषदपाखें वय्‌कःया 102 क्वःगु बुदिंया अवसर लाकाः वय्‌कःया कालिमाटी पलिस्था यानातःगु पूर्ण कदया झ्वाताय् श्रद्धाञ्जलि देछायेगु ज्या नेपाल संवत् 1146 दँ बछलागा एकादशी 2083 साल वैशाख 30 गते बुधबारया न्हि सुथय् याइगु जूगु दु। थुकथंया ज्याझ्वलय् कवि हृदययात लुमंकाः वय्‌कःया योगदान व नेपाल भाषा साहित्य ख्यःयात कयाः थीथी व्यक्तित्वपिन्सं चर्चा यायेगु ज्या नं याना वइच्वंगु दु। थुकथंया ज्याझ्वलय् नेपाल भाषा सेवी व नेपाल भाषा साहित्यकारपिनिगु उपस्थिति दइच्वंगु दुगु खःसा उपस्थिति सकस्यां कवि केशरी चित्तधर हृदयया झ्वाताय् स्वां देछायाः वय्‌कःया स्मरण यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। नेपाल भाषा साहित्य ख्यःयात च्वन्ह्याकेगु ज्याय् थःगु विशेष कथंया योगदान याना वंपिन्त हनाबना तयाः वय्‌कःपिन्त लुमंकाः सत्कार यानाच्वनेमाः धइगु भावनायात कःघानाः थुकथं भाषासेवीपिं उपस्थित जुइगु याना वइच्वंगु खने दु। दिगु द्यः व दिगु पुजाया बारे छुं खँ। नेवाःतय्‌सं थःथःगु कथं हे थीथी संस्कार संस्कृति हना वइच्वंगु दु। थुकथं संस्कार संस्कृति हनेगु झ्वलय् थीथी द्यःपिन्त पुजा तकं यायेगु याना वइच्वंगु दु। उकी मध्ये नं इष्ट देवताया रूपय् दिगु द्यःयात नालाः पुजा आजा यानाः दिगु पुजा न्यायेका वइच्वंगु दु। नेवाःतय्‌सं हनाच्वंपिं दिगु द्यःयात तान्त्रिक द्यःया रूपय् तकं कयाः पुजा याना वइच्वंगु दु। हरेक नेवाःतय् दिगु द्यः थीथी थासय् दइच्वंगु दु। दिगु द्यः विशेष यानाः दिगु ख्यलय् पलिस्था यानातःगु दइच्वंगु दु। गुलि गुलिसिनं साल हयाः थःगु छेँया लिक्क पलिस्था यानातःपिं नं दु। दिगु द्यःया मूर्ति छेँ व द्यःख्यलय् दइच्वंगु खने दु। दिगु पुजा खुन्हु छेँय् च्वंम्ह दिगु द्यःयात छेँनं पित बिज्याकाः दिगुख्यलय् यंकेगु प्रचलन दइच्वंगु दु। ख्यलय् दुपिं आपाः हे दिगु द्यः ल्वहंचाया रूपय् दइच्वंगु खने दु। दिगु द्यःयात ल्वहंचा द्यः नं धायेगु याना हइच्वंगु दु, छाय्धाःसा दिगु द्यःया वास्तविक रूप दइ मखु। छगः वा स्वंगः वा न्यागः ल्वहंचा ग्वारा जक तइतःगुयात हे दिगु द्यः भाःपियाः पुजा यानाः द्यपुजा न्यायेका वइच्वंगु दु। दिगु द्यःयात संस्कृत भाषां कुल इष्टदेवता धकाः धायेगु यानाच्वंगु दु। कुलया अर्थ वंश पुस्ता कथं कायेगु यानातःगु दु। दिगु द्यः धकाः थःथःगु कुल द्यः वा इष्टद्यः स्वनातःम्ह द्यःयात धायेगु यानातःगु दु। दिगु ख्यलय् वनाः थः कुलया दाजुकिजापिं मुनाः न्यायेका वनीगु पुजायात हे दिगु पुजाया रूपय् कायेगु यानातःगु खः। दिगु पुजा धकाः दँय्दसं बछलाथ्व तृतीयानिसें तछलाथ्व षष्ठी सिथि नखः तक जक न्यायेकेगु चलन दु। नेवाःतय् थःथःगु दिगु पुजा न्हि वा तिथि कथं न्यायेकेगु चलन दु। दिगु पुजा खलःतय् थकालिया छेँय् दिगु द्यःयात किकिंपा तयाः न्हिं न्हिं पुजा यानातयेगु ज्या नं नेवाः समाजय् दइच्वंगु दु। दिगु द्यः तयातइगु थासय् सदां सुखी शान्ति दइच्वनी धइगु जनविश्वास नं दु। विशेष यानाः दिगु पुजा धइगु दँय्दसं न्यायेकेगु याना वयेगु चलन दु। दिगु पुजा धायेगु हे दिगु पुजा खलःतय् मंकाः रूपं कुल पुर्खाया कीर्ति लुमंकाः मोहनी फयाः पुजा याना वइच्वंगु छगू मू वंगु संस्कार खः धकाः कायेगु यानातःगु दु। दिगु खलःतय् सन्तान वृद्धि जुयाः भिं जुइकेत कुलया कीर्ति तया थकेगु कथं भ्वय् फाला वनाः अकाल मृत्युया दशा फाय्काः छ्वयेत दिगु द्यःयात पञ्चमकार पुजा यानाः बहां स्याना याइपिं नं दु। दिगु द्यः पुजा याइबलय् हँय् खेँय् तयाः पुजा यायेमाः। खाइ ला खाइ खेँय् तयाः द्यःयात जक मखु, दिगु द्यः दुगु छेँय् तकं दुत हये मज्यू धइगु झी थकालिपिनि धापू दु। दिगु द्यःयात मेमेपिं द्यः सिबय् थःगु कुल पुस्ता वंशया द्यः कथं मान सम्मान यानाः पुजा यात धाःसा थःगु कुल वंश पुस्ता सदां ल्यनाच्वनी, न्हनावनी मखु, सदां सुखी आनन्दपूर्वक जीवन हनेखनी धइगु विश्वास जनमानसय् दइच्वंगु दु। छुं नं संकट, आपत, विपत वल धाःसा दिगु द्यःयात भाकल यानाः पुजा यात धाःसा तरे जुयावनी धइगु धापू दु। थुकिं यानाः काय् मस्तय् इहिपाबलय् म्ह्याय् मस्त पित बिया छ्वइबलय् दिगु द्यःयात ग्वय् ब्व तये धुंकाः जक मेपिनि थःपिनि संस्कार कथं यानातःपिं चलन कथं मेमेपिं द्यःपिन्त ब्व तयेगु चलन समाजय् दइच्वंगु दु। काय् मचात इहिपा यानाः ह्वंकीबलय् नःलि भम्चायात दिगु द्यःया नामं किसली जाकि भागि याका तइसा दिगु पुजाबलय् दिगु द्यःयाथाय् छायेगु याना वइच्वंगु दु। देपुजाबलय् दिगु ख्यलय् पुजा आजाया ज्या क्वचाये धुंकाः गुरुजु वा थाकुलिपाखें सिन्हः स्वां मोहनी सिन्हः तीकेगु चलन दुसा गुरुमांजुं व देपुजा खलःया नकिंपाखें ह्याउँगु क्वथा छपु छपु बियाः मिसापिन्त सिन्चा दुछि भुइ सिन्हः तीकेगु चलन नं दइच्वंगु दु। देपुजाबलय् प्रसादया रूपय् स्वारी मार्फत तयाः खाय्सली तयाः सम्मय् नयाः बहनी सकस्यां न्ह्यइपुक भ्वय् नयेगु नं चलन दइच्वंगु दु। थुकथंया ज्या क्वचाय्काः दिगु द्यःयात खतय् तयाः लँ दुछि थःथःगु चलन कथं धुं धुपाय् च्याकाः दिगु द्यःयात लसकुस यानाः न्हापां तइतःगु थासय् बिज्याकेगु याना वइच्वंगु दु। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनीबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय्मस्तय्सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धयागु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय् मस्तय्सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्का हइच्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज व युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु आजु द्यःया गं धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। भाद्र 1 गते किपुली जात्रा, बाघभैरव आजु द्यःया। बांबांलाःपिं ल्यासे मय्जुपिनिगु पुचलय् सन्त खनेवं नुगलय् तया। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः थें च्वं। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः थें च्वं। जात्रा स्वःम्ह गन च्वंम्ह भाजु, बांबांलाः नुगः हाकुम्ह। माकनं फ्वंसे स्वःथें स्वयाच्वना, फुल मुलय् मछाः मजूम्ह। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु बैंक ब्यालेन्स क्यं। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु बैंक ब्यालेन्स क्यं। स्वनिगःया काय्‌मचा नेपाःमि जि, यल तसकं छ हे मैचा नि। गबलय् छिमि मां अबु नापलाः वये जि, लमिनं म्वाःजात नं क्यने म्वाःनि। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः थें च्वं। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः थें च्वं। नकतिनि खनाः नं खँ गन थ्यंकू रे, स्वयेबलय् मिसा यः थें च्वं। नां स्यू नाम स्यू छाय् लिक्क वया रे, जिमि दाइचिया ल्हाः नइ छं। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु बैंक ब्यालेन्स क्यं। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु बैंक ब्यालेन्स क्यं। किपू देय् चाःहिले धुन जि, छथें ज्वःम्ह मखना गनं। छिमि दाइचित थासय् तये धुन जि, धेधे जुल ग्वारातुल उकनं। आजु द्यःया गं सेबलय् मां अबुया याकः थें च्वं। आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकःम्हय् थें च्वं। गुलि जक चलाख छ, चथाः द्यः थें च्वं। निखुन्चा खंकी ग्वंगः जुइसं म्ह। छनाप वनेत तसकं हे थाकुइ। कतः स्यंकाः थः जक भिं जुइ म्ह। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। तिसा वसः छु माः छन्त थौं हे धा रे, बैंकय् खाता छंगु हे नामय् जुइ। मां अबुं भौमचा मखु, म्ह्याय् हे भाःपी रे, ला नि जुया जिगु छेँय् च्वने दइ। आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकःम्हय् थें च्वं। आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकःम्हय् थें च्वं। बकः फुस्लु दाइचिया गुलि जक फँय् फइ रे, व गं पाइन्ट न्ह्यानाः धक्कु क्यन स्व। किपूमिया म्ह्याय्‌मचा कीर्ति लक्ष्मी खः, अन्याय जूसा सह याये मखु स्व। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। थ्व हे मंसिर महिनाय् लगन दु थें च्वं, बाँसुरी बाजा पुइकाः काः वये न्हं। यय्‌के धुंकाः नुगः मेथाय् ब्वय्‌के मते छं, छ हे धकाः च्वने धुन न्हं। आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकःम्हय् थें च्वं। आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकःम्हय् थें च्वं। नुगः दुने छंगु नांया स्वां वः थें च्वं। न्ह्याथाय् स्वःसां छ जक खन न्हं। संस्कारी म्वानाम्ह जि लमि हे माः थें च्वं। तजिलजि ल्यंका तयेमाः न्हं। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। आजु द्यःया गं मोटर कार दु कि मरु, बैंक ब्यालेन्स क्यं। वा रे वा लिक्क वा मछालेगु छाय्, झीगु नुगः छगू जुइ धुंकाः। जीवन पासा जुल छ बच्चं जुल रे, पल्लापतिं साथ बी जिं पक्का। आजु द्यःया गं स्वयेबलय् मां अबुया याकःम्हय् थें च्वं। आजु द्यःया गं।